மூன்றாவது சதகம் ஸ்துதி சதகம். பாண்டித்யம் பரமேஸ்வரி துதிவிதோ நைவாசயந்தேகினாம் வைரிஞ்சானமி கும்பனானி வித கர்வாணி சர்வாணி தே ஸ்தோதும் துவாம் பரிபுள்ள நீல நளின சாமாட்சி காமாட்சி மாம் வாசாலி குருதே ததாபி நிலராம் தொற்பாத சேவாதரக ताभिञ्जस्तवगद्विषे धनमृदां दारिद्र्यमुद्राद्विषे संसाराख्यतमोमुषे पुररिपोः वामाङ्गसीमाद्विषे गर्भाधीनमुपेयुषे कवयतां जिह्वा कुडीं जग्मुषे विश्वत्राणपुषे नमोऽस्तु तदं तस्मै परं ज्योतिषे हे सन्ध्यारुणयन्ति शङ्करजटा कान्तारचन्द्रार्भकम् सिंदूरंदी जये पुरंदर मधु सीमंद सीमाधरे पुण्यम ये परिपक्वयन्ति भजनां कांचीपुरे माममी पायासु परमेश्वर प्रणयिनी पादोद्भवा पांसवः कामाडंबर पूरया शशिरुजा कमलस्मिदानां दिशा कामारेण राग सिंधुमधिकं कल्लोलितं तन्मती कामाक्षी समस्त सज्जननुदा कल्याणदात्री नृणां कारुण्याकुलमानसा भगवती कम्पातले जुम्बते कामाक्षीण पराक्रम प्रकटनं संभावयन्ति दृशा श्यामाक्षी सहोदरस्मितरुचि प्रचालिता सादरा कामाक्षी जनमौलि भूषण अनिर्वाजांबरा देवदा कामाक्षी विवादि कापि करुणा कंबादली न्यासली श्यामा काजल चंद्रिका त्रिभुवने पुण्यात्मनामानने सीमा शून्य कवित्व वर्षजननी या कापि कादम्बिनी मालारादि मनो विमोहन विदो काचित्तमः कंदली कामाच्यावा करुणा कडाचलहरी कामाय मे कल्पदाम् प्रौढादान्तकदम्बके कुमुदिनी पुण्यागुरं दर्शयन् ज्योत्स्नातरङ्गमणिमिकोगमिदुरं मिश्रं समुद्भावयन् कालिन्दी नगरी दृशां प्रकटयन् कमलां नमस्यद्भुताम् कच्चिन्नेत्रमहोत्सवो विजयते काञ्चीपुरे शूलिनः तन्द्राहीन रमालनील सुषमैः तारुण्य लीलावृगैः तारानाद किशोरलाञ्जित कदैः ताम्रालविन्देक्षणैः माधव संशयिता मनो मनसिज प्रागल्भ्य नाडिन्दमैः कम्पादीरचरे गणस्तनपरैः पुण्याङ्गुरे शाङ्गरैः नित्यं निश्चलदामुपेत्यमरुदां रक्षामितिं पुष्टि तेजस्वं देवाणवेन किरणान् उष्णद्युते मुष्णति काजी मध्ये गदाभिरीति जननी विश्वाधरे जृम्भते काचिच्चित्रमहोत्पदापि नमसां निर्वापिका दीपिका काले केशरुजां जये ब्रह्मनिदं मन्दस्मिदैः पुष्पितम् काद्यापल्लविदं पदाम्बुरुगयोः नेत्रद्विषा पत्रितम् कम्बादीरवनान्तरं विदधति कल्याणजन्मस्थली काजी मध्ये महामणिर्विजयते काचित्कृपा कन्दली यागाचन्द्रसमान कान्तिवदना नागादिराजस्तुता मूकानामपि कुर्वती सुरश्मिनी नीकाचवाग्वैभवम् श्रीकान्तीनगरी विगानरसिका शोकावहन्त्री सदा एका पुण्यपरम्परा पशुपतेः आकारिणी राजते जाता शीतलशैलधर सुकृतिनां दृश्या परं देहिनां योगानां चरमातृसंस्मरणधर सन्द्रापविच्छेदिनी आश्चर्यं बहुकेरणं विजनति नैश्चर्यमाविभ्रति कम्बायास्थलसीम्निकापि जननी कारुण्यपादो मयि ऐक्यं येन विरच्यते करतनौ दम्भावपुम्भावयोः रेखायत्करसीम्निशेखरदशां नैशाकरी काहते
औन्नत्यं मुरेदियेन समः मेना सगत्सानुमान् कब्बादीनविहारिणा सचरणागा तेनैव दाम्ना वयम् अश्नोश्च स्तनयोः श्रिया श्रवणयोर्बाहोश्च मूलस्पृशन् उत्तंसेन मुखेन च प्रतिदिनं दृह्यन् पयो जन्मनि माधुर्येण गिलावदेन मृदुना हंसागरं द्वेपयन् काञ्चीसीमि चकास्ति कोऽपि कविता सन्धानबीजाकुलः गर्गं चान्द्रवसं मदं समनिशं काञ्चीपुरे केननम् कालायश्च वितस्करी तन्विधि कर्णे जवे योजनी तारुण्योष्मनगं वजं सरबलं जङ्गास्पृशं कुन्दलं भाग्यं देशिकसंचितं मम गदा सम्पादयेदम्बिके तन्वाननिजगे सौदसरणीं नैसर्गिकीनां गिरां केदारङ्गविमलसूक्तिलहरी सस्यश्रियां शाश्वतम् अङ्गो मञ्जलजुजुगिञ्जलमदे काञ्चीपुरी मण्डलम् पर्याय च विभागशासनमनेये पुष्पेशमं पौरुषम् आलोके मुखपङ्कजे च ददति सौदागरी चातुरी चूडालङ्क्रियमाणपङ्कजवनी वैरागमप्रक्रिया मुग्धस्मेन मुखी गणसरलहरी मूर्च्छालमध्यार्जिता काञ्चीसीमणि कामिनी विजयदे काचिज्जगन्मोहिनी यस्मिन्नम्बभवत्कराचलजली मन्देऽपि मन्दस्मिन् ज्योत्स्नासंसविदां भवत्यभिमुखीतं प्रत्यगो देहिनं द्राक्षामाचिकमाधुरी मदवरक्रीडाकरी वैखरी कामाची स्वयमादनोद्यमिश्रीं वामेक्षणैवक्षणम् कालिन्दी जलकान्देव स्मितर्वी सर्वाङ्गिनी पादसी प्रौढत्वान्तर्जगत्स्फुटाधरमहो लौकित्य सन्ध्योदयी माणिक्योपलकुण्डलां सुशीली व्यामिश्रधूमश्रियः कल्याणीकभुवकलाक्षसुषमाणा कामाक्षी राजन्दिनी कलकलनयन काजी काजी विभूषणमालिका कजवरसच्चन्द्रा चन्द्रावतं सत्सधर्मिणी कविकुलगिरः श्यामं श्यामं विलत्पुलकाकुल विरचितशिरकम्बा कम्बादळे परिशोभते सरसमजसा मीकी नीकी भवन् मधुमाधुरी भरतभुवना कीर्तिर्मूर्तिर्मनो भवचित्वरी जननिमनसो योग्यं भोग्यं नृणां तव जायते कथमिव विना काञ्चीभूषे कटाक्षतरङ्गितम् धर्मिजसरित्कूले नीलोत्पलप्रभयामया नरदनतमः कण्डी तुण्डीरसेविविजृम्भते हजरतमसा मेघः पाकः प्रसूनशरासनः प्रतिफलमनोहादीनादि कुलैकशिखामणिः मधुरवचसो मन्दस्मेया मदगजगामिनः तरुणिमञ्जुषस्ताभिञ्जावाः तमः परिबन्धिनः कुजपरिणताः कुर्युर्भद्रं पुरङ्गविलोचनाः कलितकरुणाः काञ्चीपाजः कपालिमहोत्सवाः कमलसुषमागच्छ रोगे विजच्छनवीक्षणाः कुमुदसुहृदक्रीडा चूडालकुन्दलबन्धुनाः ऋजिर्विद्विः स्थापिञ्जसि प्रपञ्चचुञ्जवः पुरविजयिनः कम्बादीरे पुरन्दीमनोरथाः कलितहृदयः काञ्चीलीलाविदौ कविमण्डली पदनगरी वासन्तीनां वसन्तविभूतयः कुशलविजये भूयासु मे पुरङ्गविलोचनाः कुसुमविचिकारादे रसां कुतूहलविभ्रमाः 26 कबलितमस्काण्डाः तुण्डीरमण्डलमण्डनाः सरसजवनी सन्तानानाम् अरुन्धुतशेखराः नयनसरणे गिरिनेदीयांसः कदानुभवन्ति मे
तरुणजलदश्यामाः शम्भोस्तभमलविभ्रमाः अजरं वंशं दीनं मीनध्वजस्य मुखश्रियाः सरसिजभुवो यानं नानं गदेन च मञ्जुना हृदयसामन्नं खिन्नं किराजविजन्मती तिलके दिशा कम्बातीरं विरोचनसुन्दरी जननि भुवने चक्रं मेघं क्रियन्तम् अनेकसम् कुपुरुषभ्रष्टैः दुष्टैः जनैरुदरं बलिः धर्मकरुणे तन्द्राशून्ये तरङ्गये लोचने नमतिमय्ये किं चेत् काञ्चीपुरीमणिदीपिके मुनिजनमनघपेडी रत्नं स्फुरत्करुणानळी विकरणकलागेहं काञ्चीपुरीमणिभूषणम् जगति महतो मोहव्याधेन्द्रणां परमौषधम् पुरदृशां साफल्यं मे पुरपरिजृम्भदाम् मुनिजनमनोदाम्ने दाम्ने मधोमय जाह्नवी हिमगिरिधरप्राग्बालाय अक्षराय परमात्मने हिरणदुषे काञ्चीदेशे महेश्वरलोचन त्रिदयसरसक्रीडा सौदागणाय नमो नमः अनगरजामृत्यादेशं महेश्वरचक्षुषाम् अमरहरिपूरं पारम्भवाक्यपयोनिधिः सुधीर्घफलं काञ्चीभाजो जनस्य पचेतिमम् हिमशिखरिणो वंशसेकं पदं समुपास्महे प्रणवनन्दिनारम्भे कम्बानदी सरितामहे सरसकवितोन्मेषः पूषासनं संरञ्जितः प्रतिपडमहाप्रौढप्रोद्यत्कवित्वकुमुद्वदी नैनितरसा निद्रामुद्रां नगेश्वरकन्यके शमितजटिमारम्भा कम्बातली निगडीचली निगडदुरितस्तोमा सोमार्धमुद्रितकुन्दला परितसुमनो वाञ्छा पाञ्चायुधि परदेवता सबलयदुमे नेत्रे गोत्रेश्वरप्रियनन्दिनी मम तुषिणा पीड्या जाड्यादिरेककरं त्वया कुमुदसुषमा मैत्री पात्रीवदनं चिरकुन्दलां जगति शमितस्तम्भां कम्बानदी निलयामसौ शैलीगलतन्द्रा चन्द्रावतं सकर्मिणी परिमलपरिपागोद्रेगं पयोमुखि काञ्चनी शिखरिपुरद्वैती भावं शशिन्यरुणागमम् अभिजनयन् कम्बोलक्ष्मीम् अनम्बुनि कोप्यसौ कुसुमदर्शः काञ्चीदेशे चकास्ति पराक्रमः पुरलमैलुः वामो सर्गस्तरेण रसज्ञया सरसकविताभाजां काञ्चीपुरोदरसीमया तडवैसरैः नीगालाद्रैः पदोभिरकृत्रिमैः किमिवनतुलाम् अस्मच्चेदो महेश्वरि गाहरे नयनयुगलीम् अस्माकीनां गदानुफलेग्रहीं विदधति गदो व्याकुर्वाणा गजेन्द्रसमक्रियाम् मरकतरुजो मागेशानाः घनस्तननमृताः सुगतविभवाः प्राञ्जल काञ्चीवदं सद्वृन्दराः मनसि जयसग पारम्पर्यं मरन्दर्जरीसुवां कविकुलगिरां कन्दं कम्बानदी तडमण्डलम् मधुरललितं मत्कं चक्षुः मनीषि मनोहरम् पुरविजयनः सर्वस्वं तत्पुरस्कुरुते कदा श्रीनिधतमोलीलां नीलारविन्दविलोचनां दगनविलसत्पालां श्रीकामकोटिमुपास्महे करदलसच्चूलां कालारी चित्तकराम्बरां मनसि च कृपालीलां लोलालकामनिकेक्षणां करालीलाशाला कविकुलवदन कैरवमणि शरज्योत्स्नादारा सचितर शिशुश्लाघ्यमुकुटी पुनीते नः कम्बा पुलिननर सौगार्धतरला कदा चक्षुर्मार्गं कनकगिरिदानुष्कमहिषी नमस्तानं रेभ्यः स्तनकलशभारेण गुरुणा धनादेभ्यः चूडाभरणम् अमृतस्यन्ति शिशिरम् सदा वासर्वेभ्यः सवितभुवि कम्बाक्यसरितो
यशोव्यापारेभ्यः स्वर्गविभवेभ्यः प्रतिपदेः असूयन्ति काचित् मरकतरुजो नाकिमूढी कदम्बं शुम्भन्ति चरणनगचन्द्रांशु पटलैः तमो मुद्रां विद्रामयतुमकाजी निलयेन अरोत्सङ्ग श्रीमन्मणिगृह महादीपकलिः अनाद्यन्ता काचित् सुजननयनानन्दजननी निरुन्दाना कान्तिं निजर्विनाशैर्मुजां स्मरादेः तारण्यं मनसि जनयन्ति स्वयमहो गलत्कम्बा चम्बा परिसरे कम्बा परिसरे सुधाडिण्डीरश्रीः स्मितरुचिषुण्डीरविषयं परिष्कुर्वाणासौ परिगसितनीलोत्पलरुचिः स्तनाभ्यामानम्रा सपयतु मे काङ्क्षितधरम् दृशामैशानीनां सुहृदबलपाण्डित्यगरिमा कृपादाना द्रोणी कृपणदिशनाना प्रणमदाम् निगन्त्री सन्तापं निगममूढोक्तं सकलिका पराकाञ्ची लीला परिजयवती पर्वतसुधा गिरां देवी देवी गिरिशवरदन्द्रा विजयते कवित्वश्री कन्दर सुहृदपरिपाणि महिलेः विधात्री विश्वेषां विषमजन वीरध्वजपडी सखी कम्बा नद्याः पदगतिपादो जयवली पुराणी पायानः पुरमदन साम्राज्य पदवी दरिद्राणां मध्ये दरिद्रतापिञ्च सुषमाः स्तनाभोग क्लान्ताः तरुणहरिणागा नीलगजाः अरादीना नाना विबुधमूढी चुम्बितपदाः कदा कम्बातीरे कदयविकरामो गिरिसुते हरिवर्तुस्तेमा त्वयि मम गिरां देवि मनसो ननीनर्तु प्रौढा वदनकमले वाक्यलहरी शरीजर्तु प्रज्ञा जननि जडिमा नः परजनी शरीजर्तु स्वैरं जननिमयि कामाक्षि करुणा क्षरन्दे कामाक्षि भ्रमणसुषमा चिच्चरगुरुः कडाच व्याक्षेपो मम भवतु मोक्षाय विपदाम् ननीनर्तु स्वैरं वदनलहरी निर्जरपुरी सरिद्वीचिनी चीकरण पडुराशी महसदा पुरस्तान्मे भूयः प्रशमनपरः तान्ममरुजां प्रजालस्य कम्बातरविगति सम्पादिनि त्रिशोमो इदं याजामूरी कुरु सवति दूरी कुरु दमः परिपाकं मत्कं सवति बुधलोकं च नियमो उदरंजन्ति कांची नगरनिलये त्वत्करुणया समृद्धा वाग्दाडी परिगसितमाद्वीकमयताम् उपादत्ते मार प्रतिपट जराधूढमुकुटी कुटीरो राशिन्याः सर्ववदनिन्या देववीम् इयं विद्यां दद्या जननी नमदां कीर्तिममिदां सुपुत्रान् राधत्ते तव जगति कामाक्षि करुणा त्रिलोक्यामादिक्यं त्रिपुरपरिबन्धि प्रणयिनी प्रणामः त्वत्पादे शमितदुर्गे किं न कुरुते मनस्तम्भं स्तम्भं गमयदुपकम्बं प्रणमतां सदालोलं नीलं चिरुरजितलोलं बलिकरम् गिरां दूरं स्मेरं धृतशशिकिशोरं पशुपतेः दशां भोग्यं योग्यं तुगिनगिरिभाग्यं विजयते धनश्यामा कामान्तरमयि कामाक्षि मधुरान् दृशां बाधानेतान् अमृतजलशीलान् अनुपमान् भवोत्पादे बीदे मणिवितरनादे दृढभवन् मनश्शोके मोगे हिमगिरिपदागे करुणया नदानां मन्दानां भवनियलबन्धाकुलधियां महाद्यं वृन्दानाम् अभिलषितसन्तान लतिकाम् चरन्ति कम्बायाः धरभुवि सवित्रीन्द्रजगदां स्मरामस्तां नित्यं स्मरमदनजीवातु कलिकां पराविद्या हृद्या श्रितमदनविद्या मरगद
प्रभानीला लीला परमचितशूलायुधमनागा तमपूरं दूरं चरणनलपौरन्दरपुरी मृगाक्षी कामाक्षी कमललाक्षी नयतु मे आगन्दाख्यामद्गं कमलेति आगन्धहरिणी अडाक्षं विद्रूपम् अरमहिषि सस्याङ्कुरमसौ कडाक्षव्याक्षेप प्रकटानि पाषाणपटलैः इमामुच्चैः उच्चाटय जगति कामाक्षि कृपया देवा मुगे वा तव वदति यस्मिन् चरमसौ कलाचल कामाक्षि प्रकटजनिमच्छोदपणिमा कदङ्कारं नास्मै करमूलचूडालमूढाः नमो वागं रोयुर्नमति परिबन्धि प्रवृदयः प्रतीतिं पश्यामः प्रकटनृति निवारकमणि प्रभा सत्रीचीनां प्रदलितशराधारकमलां चरन्तीं सौषुण्मेपदी परपदेन्दुप्रविगलत् सुधाद्रां कामाक्षी परिजल परं ज्योतिहृदयां जम्बालादिप्रभुविमुखीः पादयोः पीडयन्ति गुम्फान् वाजां कविजनकृतान् स्वैरमानामयन्ति शम्बालक्ष्मीं मणिकरञ्जा पाडलैः प्रापयन्ति कम्बातीरे कविपरिषदां जृम्भदे भाग्यसीमा चन्द्रापीडां चतुरवदनां चञ्चलापाकलीलां कुन्दस्मैनां कुजपर्णदां कुन्दलोद्धृतभृङ्गां मालानादेर्मदनशीलं मांसलं दीपयन्ति कामाक्षीं तां कविकुलगिरां कल्पवल्लीमुपासे कालम्बोधप्रकरसुषमां कान्तिभिस्तर्जयन्ति कल्याणानाम् उदयसरणी कल्पवल्ली कवीनां कन्दर्पादेः प्रियसहचरी कल्मषाणां निगन्त्री काञ्चीदेशं तिलकयति सा काव्यकारुण्यसीमा ऊरीपूर्वन् रसिततटे चातुरीं भूधराणां भागवजानां नयनयुगले पादिपद्यं विधन्वन् कम्बातीरे विगलतिरुजा मोहयन् मेघशैलीं कोपद्वेषं शिरसि कलयन् कोऽपि विद्याविशेषः काञ्चीलीला परिदेवती कापिता पिञ्जलक्ष्मीः जाड्यारण्ये कृतवकशिखा जन्मभूमिः कृपायाः मागन्धश्रीर्मधुरकविता चातुरी कोकिलानां मार्गे भूयान् मम नयनयोः मान्मदी कापि विद्या सेतुर्मातरमरगतमयो भक्तिभाजाम्बवाब्धौ लीलालोला कुवलयमयी मान्मदी वैजयन्ती काञ्चीभूषा पशुपतिशां कापि कालाञ्जनानि मत्कं दुःखं शिशिरे हृदे मञ्जुळा पाकमाला व्यावृण्वानाः कुवलेदल प्रक्रिया वैरमुद्रां व्याकुर्वाणां मनसि महाराज साम्राज्यलक्ष्मीं काञ्चीलीला विगृहसिहे काञ्चिदं न क्रियासु बन्धच्छेदे तव नियम्यां बद्धदीक्षाः कडाक्षाः कालाम्बोधे शशिचिदलं कैदरं दर्शयन्ति मध्ये सौदामिनी मधुरियां मालिकां राजयन्ति अंसारावं विगतकमले मञ्जुमुल्लासयन्ति कम्बातीरे विलसतिनः काव्यकारुण्यलक्ष्मीः चित्रं चित्रं निजहृदया भत्सयन् पल्लवानि पुंसां कामान् भुवि जनयदं पूरयन् पुण्यपादं जाताः शैलानन्दजलनिधेः स्वैरसञ्चारशीलः काञ्चीभूषा कलयतु शिवं कोऽपि चिन्तामणिर्मे ताम्राम्बोजं जलधनिकटे तत्र बन्धुकपुष्पं तस्मिन् मल्ली कुसुमसुषमां तत्र वीणानिनादम् व्यावृण्वाना सुरलहरी कापि काञ्चीनगर्याम् ऐशानी सा कलयति धराम् ऐन्द्रजालं विलासम् आगारांशं त्रिदश सदसाम् आश्रये चादगानाम् आकाशो पर्यपीच्य कलयन् आलयं तुङ्गमेषाम् कम्बातीरे विगलतितरां कामधेनुः कवीनां
मन्दस्मेरो मदन निगम प्रक्रिया संप्रदायः आद्रिभूतैः अविरल कृपैः आतलीला विलासैः आस्थापूर्णैः अधिकचपलैः अंजिलाम्बोधशिल्पैः कान्ते लक्ष्मी ललितभवनैः कान्तिकैवल्यसारैः काश्मल्यं न कवलयदुषा कामकोटि कटाक्षैः आदुर्वन्दे तरलनयनैः आङ्गजी वैजयन्ती आनन्दिने निजपदजुषाम् आतकान्ति पुराणैः आस्माकीनं हृदयमखिलैः आगमानां प्रपञ्चैः आराध्यायै स्पृहयति जलम् आदिमायै जनन्यै दूरं वाजां त्रिदशसहसां दुःखसिन्धोस्तरित्रम् मोहज्वेलचिदिरुगवने क्रूरदानासिपत्रम् कम्बादीनप्रणयकविभिर्वर्णितोद्यचरित्रम् शाङ्गे सेवे सकलविपदां सागरं तत्कलत्रम् खण्डीकृत्य प्रकृतिकुटिलं कल्मषं प्रादिपश्री शुण्डीरत्वं निजपदजुषां शून्यतन्त्रं दिशन्ति तुण्डीराख्ये महदिविषये स्वर्णवृष्टिप्रदात्री चण्डीदेवी कलयति रतिं चन्द्रचूडालचूडे येन ख्यातो भवति सर्वैः पुरुषो मेरुधन्वा यत्र कोणे मदननिगम प्राभवं भोगवीधि यत्प्रीत्यैव त्रिजगदधिपो जृम्भते किं वचानः कम्बातीरे सदेति महान् कश्चिदोतो विशेषः धन्या गदिर्यां देवी कामाक्षीन्मे विद्यां विद्या सर्वजलदा कर्मशा दुर्विशन्ति साध्वी माध्वी समदृता भञ्जिनी मञ्जुरीः वाणी वेणी जलदी वृन्दात् स्वर्धुनी स्पर्धिनी मां यस्यावाणी हृदयकमलं कौसुमी योगवाचां यस्याः पीडी सततशिशिरा शिखरैर्माकरन्दैः शीकरैर्माकरन्दैः यस्याः पेडी श्रुतिपरिचलन् मौलिरत्नस्य वाची सा मे सोमाभरणमहिषी साधयेत् काङ्क्षितानि एका माता सकलजगदां ईयुषी ध्यानमुद्राम् एकाम्रादीश्वरचरणयोः एकदानां समिन्दे ताडङ्गोद्यन्मणिगणरुजा ताम्रकर्णप्रदेशा तारुण्यस्त्रीस्तपतिरुजः तापसी काभिमाना दन्तादन्ति प्रकटनगरी दन्तिभिर्मन्दयानैः मन्दाराणां मदपरिणतिं मदनदी मन्दहासैः अङ्गूराभ्यां मनसिजतरोः अङ्गितोराः कुजाभ्याम् अन्तः काञ्चीपुरति जगदाम् आदिमा कापिमाता त्रयम्बक कुडुम्बिनी त्रिपुरसुन्दरी विन्दिराम् पुरीन्दवति सुन्दरी त्रिपुरभैरवी भारती मदङ्गकुलनायिका महिषमर्दिनी मातृका वदन्ति विबुधोत्तमा विकृतिमेव कामाक्षी महामुनि मनोनडी महिधरम्य कम्बाधरी कुटीरकविकारिणी कुटिलबोधसंहारिणी सदा भवतु कामिनी सकलदेहिनां स्वामिनी कृपातिशयकिङ्करी महाविभूतये शाङ्करी जडाः प्रकृतिनिर्धनाः जनविलोचना वृन्दुदाः नराजननिरीक्षणं क्षणमवाप्य कामाक्षी पदसु मधुमाधुरीं प्रकटयन्ति पौरन्दरी विभूतिषु विडम्बनां बहुषिमान्मदीं प्रक्रियाम् घनस्तरगडस्फुटस्फुरितपञ्जुरी चञ्चलीकृतत्रिपुरशासना सुजनशीलितोपासना दृशोः शरणिमश्नुते मम कदां काञ्चीपुरे परापरमयोगिनां मनसि चित्कला पुष्कला कवीन्द्रहृदये चली परिगृहीत काञ्चीपुरी निरुडकरुणाजली नीरलोकरक्षाकरी मनः पदतवीयसी मदनशासन प्रेयसी
महागुणधरीयसि मम दृशोत्तमेधीयसि नयेन नमामहे कलजलान सेवामहे न चापलमयामहे भव भयान दूयामहे स्थिरांतरमहे धरामनसि किं च काञ्चीरस स्मरान्तरकुटुम्बिनी चरणपल्लवोपासना सुरागा परिजना बहुर्मनसि जाय वैरागिनी त्रिविष्टपनिदम्बिनी कुजदबीजकेली गिरीश्वरभयो वयस्तरुणिमा दरिद्रस्य मां कटाक्षशरणौ क्षणं निबदितस्य कामाक्षिते पवित्रे जगत्त्रयी विबुधबोधजीवाधुभिः पुरत्रे विमर्दिनः पुलककञ्जुलीदायिभिः भवच्चयविचक्षणैः व्यसनमोक्षणैर्वीक्षणैः निरक्षरशिरोमणिं करुणैव कामाक्षि माम् कदा कलितकेलनागा करुणैव काञ्चीपुरी कलायम्बुलद्विषः शुभकदम्बपूर्णाभुरागा पयोदरपदालसागा कविजनेषु ते बन्धुरागा पजेरिमकृपालसागा परिवदन्ति मार्गे दिशो अशोधिमजलोद्भवं हृदयनन्दनं देहिनाम् अनर्गमनिकाञ्चिदत्किमविरत्नमुद्योतते अनेन समनं कृताले शङ्कराङ्गस्थली कदास्य मम मानसं हृदयपेटिका विभ्रमम् फलामृतजलीप्लुतादे नित्यमन्तर्चरी भुवामपि भविच्चरी परमसंविदेकात्मिका महद्भिरपरोचिता सततमेव काञ्चीपुरे ममानुगमहं मदी मनसि पातुमाहेश्वरी नमो विविनदाविनं सततमेव काञ्चीपुरी विकाररसिकापरा परमसंविदुर्वीरुगे कटाक्षरिकले दृढं हृदये दुष्टदन्दावनं शिरं नयतुमामकं त्रिपुरवैरिसीमन्दिनी त्वमेव सतिचण्डिका त्वमसि देवी चामुण्डिका त्वमेव परमातृका त्वमपि योगिनी रूपिणी त्वमेव किल शाम्भवी त्वमसि कामकोटिजया त्वमेव विजया त्वयि त्रिजगदम्ब किं ब्रूमहे परे जननि पार्वती प्रणतपालिनी प्रादिपप्रदात्रि परमेश्वरी त्रिजगदाश्रिते चासुदे त्र्यम्बककुटुम्बिनी त्रिपदसङ्गिनी त्रिक्षणे त्रिशक्तिमयि वीक्षणं मयि देवी कामाक्षिते मनोमधुकरोत्सवं विदधीमनि चादृशा स्वयं प्रभा वैखरी विपिनवीधि कालाम्बिनी अघोषिशिरिदा कृपामधुरसेन कम्बाधरी चराचरविदायिनी चरन्तिकापि चिन्मञ्जरी कलावति कलामृदो मूढसीम्नि लीलावती प्रगावति महेश्वरे भुवनमोहने भास्वती प्रभावति रमे सदामयि करूपशोभावती त्वरामति परे सदां गुरुकृपाम्बुदारावती त्वयैव जगदम्बया भुवनमण्डलं सूयते त्वयैव करुणात्रया तदरक्षणं नीयते त्वयैव करकोपयानयन पावके हूयते त्वयैव किल नित्यया जगति सन्ततं स्त्रीयते चराचर जगन्मयीं सकलहृन्मयीं चिन्मयीं गुणत्रयमयीं जगत्त्रयमयीं हृदामामयीं परापरमयीं सदा दशदिशां निशाकर्मयीं परां सततसन्मयीं मनसि चिन्मयीं शीलयीं जय जगदम्बिके हरकुटुम्बिनी वक्त्ररुजा जिदशरदम्बुजे घनविलम्बिनी केशरुजा परमवलं परं कुरु सदा पररूपधरे मम करसंविदो जन्मडम्बरताडविनः भुवनजननी भुजां भूतचन्द्रे नमस्ते कलुषशमनिकम्बादीनदेहे नमस्ते निखिलनिगमवेद्ये नित्यरूपे नमस्ते परशिवमयी पाशच्छेदहस्ते नमस्ते कोणत्काञ्ची काञ्चीपुरमणि विभञ्ची लयजरी
शिरकम्बा कम्बा वसति अनुकम्बा जननिधि घनश्यामा श्यामा कठिनभुज सीमा मनसि मे मृगाची कामाची हरण साक्षी विकलताद समरविजय कोडी साधकानंददाडी मृदुगुण परिवेडी मुख्य कादंबवाडी मुनिनुद परिवाडी मोहिता जांडकोडी परम शिववदूडी पादुमां कामकोडी इमं परवरप्रदं प्रकृतिवेशनं पावनं परावरचिदाकृति प्रकटन प्रदीपायिनं स्तवं वदति नित्यदा मनसि भावयन्नम्बिकां जपेन मननं मगैः अधिगदेव संशोचनैः इति श्रीमुखकविसार्वभौमकृतौ पञ्चशत्यां स्तुतिशतकं सम्पूर्णम्।